दिक्खो, इस बिल्डिंग दे बिच ना प्रोग्राम ऐ। फ्ही अस पुज्जी गे अंदर, जित्थै खाने पीने दा बंदोबस्त कीते दा। मते सारे भ्राऽ भाई सज्जन मित्तर पूरे हिंदुस्तान पासेआ आए दे हे। फ्ही आइयै बड्डे पैह्र दा साढ़ा नाश्ता, नाश्ता करियै अस पुज्जी गे अंदर। अंदर दा तुस, इत्थै प्रोग्राम शुरू होई गेदा हा। इत्थै बंदना, आरती, जो बी मतलब हिंदू रीति रवाज कन्नै होंदियां, ओह् होई इत्थै। उ'नें बाद बिच तुस दिक्खी सकदे, इत्थै साढ़ियां कुर्सियां, इत्थै अस बैठे दे। हून दिक्खो तुस प्रोग्राम, जेह्ड़ा पूरे हिंदुस्तान दे लैवल उप्पर प्रोग्राम होआ, तुस दिक्खी सकदे। नमस्तस्यै, नमस्तस्यै, नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण नमस्तस्यै नमो नमः। ओम शांति, शांति, शांति। बहुत बहुत प्रणाम आप सबको। शतदल भेंट करता, छोड़ कर अपना किनारा, भारती माँ आरती तेरी करे यह जगत सारा। बहुत बढ़िया। धन्यवाद। प्रणाम। क्या बात है। वाह, वाह। मछली के बच्चे को तैरना नहीं सिखाना पड़ता। ऐसा है कि हम लोगों ने आपका पेट खाली कर दिया है, खाना कुछ डबल ही खा लीजिएगा, कोई दिक्कत नहीं है, क्योंकि द्वितीय सत्र में आपको मिलना है हमारे द्वितीय संचालिका से। इस सभा में आए हुए कुछ अतिथियों से मैं निवेदन करूंगी, जैसे कि जिनीन जैन जी। और इसके बाद मैं आमंत्रित करूं रियासी जम्मू कश्मीर की आवाज़ और नवोदित कलमकार, हमारे नवोदय प्रकाशन परिवार से जुड़े जनाब वरिंद्र कुमार लंगे, और वो आते हैं अपने कलाम के साथ और खुद कहते हैं अपने शब्दों में कि जम्मू कश्मीर से ताल्लुक़ रखने वाला एक शायर आज आपकी इस महफिल में तशरीफ़ लाया है। जम्मू कश्मीर से ताल्लुक़ रखने वाला एक शायर आज आपकी इस महफिल में तशरीफ़ लाया है। ज़रा गौर से सुनना अहले महफिल, आज वरिंद्र कुमार लंगे अपना कलाम सुनाने आया है। ये इनकी पंक्तियाँ हैं। हून अस जा करदे आं पॉडकास्ट कमरे दे बिच। दिक्खो, हून अस पुज्जी गे पॉडकास्ट कमरे दे बिच। दीदी होर साढ़ा पॉडकास्ट पर्सनल इंटरव्यू करा दियां हियां। एह् बी तुसेंगी पर्सनल इंटरव्यू साढ़े चैनल उप्पर दिक्खने गी, सुनने गी लब्भी जाग। ये जो टीचर की बात भाई साहब ने कही कि गंगा जमुनी तहजीब का ये नज़ारा है। और क्या? गंगा जमुनी तहजीब का ये नज़ारा है, हमें फख्र है कि अर्चना और ताहिर हमारा है। वाह, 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 वाह। एह् जेह्ड़ा चार्ट लग्गे दा ना, एह्दे बिच अपना नाम तुप्पना ऐ। इत्थै अपना जम्मू कश्मीर दिक्खी लैओ, लिस्ट शुरू होंदी श्री राजेश अग्रवाल लेइयै आस्ता आस्ता एह् चौथी उप्पर खत्म होई ऐ, मगर अजें तगर इत्थै मेरा नांऽ नेईं आया ऐ। अरुण थापर, डाक्टर सुभाष प्रेमी, आनंद प्रकाश, परमजीत सिंह, श्री अमित कुमार, एह् आ गेआ 40 नंबर। सामनै तुस दिक्खी सकदे, वरिंद्र कुमार, रियासी, जम्मू एंड कश्मीर, 40 नंबर मेरा आया। हून असें साइन करने, फ्ही जाना। पूरा असें रिटन बिच लिखियै देना। एह् आई गेआ वरिंद्र कुमार, श्री चंचल शर्मा, फरीदाबाद। सोची लैओ, इन्ने लोकें दे बिच, इन्नी लिस्ट दे बिच 40 नंबर तुस दिक्खा दे ना, एह् 40वां नंबर वरिंद्र कुमार, रियासी, जम्मू। एह् आई लिस्ट थर्ड उप्पर, है ना? एह् आई 79, 69, सॉरी, इत्थुआं लेइयै एह् 102, है ना? 102 कशा लेइयै, 103 कशा लेइयै आस्ता, आस्ता, आस्ता एह् लिस्ट खत्म होंदी ऐ 136। 136 बिच्चा लेइयै 137, 37 कशा लेइयै 170, 170 कशा लेइयै 171, पूरे बी दिक्खी सकदे, प्रयागराज बगैरा। एह् जेह्ड़ा प्रोग्राम ऐ इंटरनेशनल लेवल दा हा, और एह् खत्म होंदा ऐ 207। मतलब 207 लोकें दे बिच इक एह् नांऽ तुप्पना मता गै ज्यादा मुश्कल होई दा हा मेरे बास्तै। फ्ही बी असें मती ज्यादा कोशश कीती, बल्लें बल्लें अस 40 उप्पर पुज्जी गे। एह् ऐ। और इन्ने लोकें दे बिच रियासी दा नांऽ, जम्मू कश्मीर दा नांऽ, जम्मू दा नांऽ आया। एह् मेरे बास्तै बड़ी बड्डी गल्ल ऐ, निक्की मुट्टी गल्ल निं ऐ, बड़ी बड्डी गल्ल ऐ। हून एह्दे बिच असें दिक्खना ऐ कि इंटरनेशनल कु'न कु'न ऐ। महाराष्ट्र, महाराष्ट्र, राजस्थान, बिहार, गुजरात, गुवाहाटी, छत्तीसगढ़, इस लिस्ट दे बिच इंटरनेशनल कोई निं ऐ। उत्तर प्रदेश, गाजियाबाद, स्कॉटलैंड, नेहा स्कॉटलैंड, ज्योति प्रकाश लंदन, ओह्दे बाद राजस्थान, कर्नाटक, पश्चिम बंगाल, बिहार, हरियाणा, एह्दे बिच बी कोई निं ऐ। तमिलनाडु, उत्तर प्रदेश, बरेली, ऑस्ट्रेलिया, श्रीमती राशिकरण सक्सेना, ब्रिटेन, ऑस्ट्रेलिया। ओह्दे बाद आस्ता आस्ता आई गे उड़ीसा, चंडीगढ़, चंडीगढ़ नीतू कुमारी। आस्ता आई गेआ, आई गेआ, बल्लें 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 बल्लें, सिर्फ दो। महाराष्ट्र आई गे, आस्ता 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 हरियाणा, राजस्थान, राजस्थान, बिहार, छत्तीसगढ़, ओह्दे बाद फरीदाबाद, हरियाणा, राजस्थान, महाराष्ट्र, दिल्ली, एह् आई गेआ ना। ओह्दे बाद एह् पूरा एह्दे बिच एह् आई गेआ 10वां नंबर, मनोज, श्री मनोज कुमार निश्चिंत, एह् जम्मू कश्मीर, एह् बी साढ़े कन्नै गै न। अस दो लोक जम्मू कश्मीर गी रिप्रजेंट करा ने आं। और दिक्खो दोस्तो, किन्नी बड्डी बड्डी गल्ल होंदी ऐ, मतलब एड्डी बड्डी लिस्टै बिच नांऽ तुप्पना और नांऽ तुप्पियै जम्मू कश्मीर दा नांऽ आह्नना बड़ी बड्डी गल्ल होंदी ऐ। और एह् तुस दिक्खी सकदे, एह्दे बिच स्कॉटलैंड दे बी हैन, आस्ट्रेलिया दे बी हैन, मते सारे एह्दे बिच प्रोग्राम दे बिच आए दे। हून तुस सनाओ भला इस लिस्ट दे बारे च केह् विचार? खलाई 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 ढिड्ड भरी ओड़ेआ, कम्म कोई किश है निं ऐ दवानी दा, छड़ा खाना ते पीना बस। एह् त्रिये बारी रुट्टी लग्गेआ खान हून, ते चाह् आह्ला कम्म होई गेआ ऐ। एह् सारे मित्तर होर बैठे दे, एह् दिक्खो, एह् लंगर पानी खु'ल्ली गेआ हून 9 बजे। एह् असें कीता उत्थुआं। प्रोग्राम होएआ खत्म ते अस निकली आए बाह्र। तुस इत्थुआं बाह्र दी बिल्डिंग दिक्खी सकदे, ऑडिटोरियम दिक्खी सकदे, इन्ना उच्चा हा, केह् सनां हून तुसेंगी। ते प्रोग्राम खत्म होएआ, एह् भाग इत्थै गै खत्म होंदा। पंजमें भाग बास्तै जुड़े रवेओ, तुसेंगी होर मतियां कोला मतियां शैल जगह दसगे। दस्सने दा अस तुसेंगी पूरा प्रयास करगे। साढ़े यूट्यूब कन्नै जुड़े दे रवेओ, फेसबुक पेज कन्नै जुड़े दे रवेओ।